ॐ नमः शिवाय शान्ताय करुणोत्तराय हितवे निवेदयामि सत्मानं तं गतिं परमेश्वरां ध्यायेन्नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रवतंसं रत्नाकल्पज्जालङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नम् पद्मासीनं समन्तात् स्तुतममरगानैः व्यग्रकृतिं वासानं विशद्दं विश्वबीजं निखिलवायोहारं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् कस्तूरिकाचन्दनलेपनाय श्मशानभस्माङ्गविलेपनाय सत्कुण्डलाय फणिकुण्डलाय नमः शिवाय च नमः शिवाय मन्दारमाला परिशोभिताय कपालमाला परिशोभिताय दिव्याम्बराय च दिगम्बराय नमः शिवाय च नमः शिवाय चलतकनतकङ्कणनुपुराय बिभ्रतफणाभासुरनुपुराय हिमङ्गोदाय च फणङ्गोदाय नमः शिवाय च नमः शिवाय विललनीलतपाललोचनाय विकासी पङ्केरुलोचनाय त्रिलोचनाय च विश्वमेकलोचनाय नमः शिवाय च नमः शिवाय प्रपन्नपृष्ठे सुखदाश्रयाय त्रैलोक्यसंहारकताण्डवाय कृतस्मराय विकृतस्मराय नमः शिवाय च नमः शिवाय सम्पेय गौरार्धशरीरकाय कर्पूरार्धशरीरकाय धर्मिल्लावत्यै च जटाधराय नमः शिवाय च नमः शिवाय अम्बोधर श्यामलकुण्डलाय विभूतिभूषङ्गजटाधराय जगतजनन्यै जगदीकपित्रे नमः शिवाय च नमः शिवाय सदाशिवानाम परिभूषणाय सदाशिवानां परिभूषणाय शिवान्विताय च शिवान्विताय नमः शिवाय च नमः शिवाय ॐ नमः शिवाय शङ्कराय हराय नमो नमः ॐ नमः शिवाय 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 ॐ नमः
Shivaya. Om Namah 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 Shivaya.
ॐ नमः शिवाय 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 शान्ताय करुणोत्तराय हेतवे निवेदयामि सत्मानं तं गतिं परमेश्वरः